जेर वास पौलु यूदुलेर धर्मशास्त्रेर कारणके, देवळेर कारणके, कैसरेर कारणके, म कांई भी गलती किदो कोनी कन जवाब दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी अपोस्तलेर काम 24मो हस्सो 25मो हारीती देवेर वातेउन ध्यान करते जावां। अन 25मो हस्सेमा छ जको थोड़से खबरीउन सदा सांभळां। 24मो हस्सो 25मो हारीमा छ जको ए वातेउन आचो सांभळो। जना वु नियंतेर कारण, आसान दाबलेर कारण, आवजय नेवेर कारण बोधा करतो रजना फेलिक्स अस्मान चमकन अब जो, मन वेळा रजना तोन बला मंगाऊंचु कन को। मार प्रेमेर भाईबंदो, सांभळे की वाते सेन न्यायम केवाळो फेलिक्स समग्गो। कांई वास कतो देवेर वातेमा जोर छे, ताकत छे, शक्ति छे। पौलु भक्तिदार प्रचार करो जको नियत धर्मशास्त्रमेर नाई छ कतो धर्मशास्त्रम आदमीमा छ जको पापेने दिकाळू करछे। तू पापी कन दिकाळतो इंचगाव करछे। पाप कतो कांई छ को धर्मशास्त्रम आचो मालम कररो छे। धर्मशास्त्रमेर वडिती कुणी सदा नियतदार वे सकेनी कन कजको सत्यने मालम कररो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर मुणागा कुणी सदा नियतदार नाई हुब सकेनी। कांई वास कतो हर एक आदमी पापी वेन छे। एक येसु क्रिस्तु प्रभु देरो जको नियंतेर वडितीज आदमी नियतदार वछे। रोमा पत्रिका 3मो हस्सो 22मो हारीमा आपण देखांतो, जन येसु क्रिस्तुन विश्वास करेर कारणे देवेती राजी वेरेछे। क्रिस्तुने मानल जको सेने देव वती राजी करलेरो छे। भाईबंदो, ई फिलिक्सेर ओर ग्वाणी द्रुसिल्ला दोई सदा देवेर नंजरेमा पापी वेन छे। सासो असली स्वातंत्र्य कांई छ को मालम छेनी जको आत्मार आंद वेताणी छे। पापेमा, सरापेमा बांदी वेन दास्या वेताणी छ जको पापी वेताणी छे। जेर वासु पौलु उंदेने हनु बोधा किदो, हर एक आदमी नेव पाव जको दाड़ो करार वेताणी छे। ए नेवे मांयती कुणी सदा तपालेर वंगायनी कन आरो जको नेवेर कारणे पौलु भक्तिदार दलकारो मालम किदो। पौलुन लाबो जको आच वक्तेमा येसु क्रिस्तु प्रभुर आच खबरेर कारणे मोट अधिकारीमा छ जेने अत प्रचार करतो छे। अत पौलु ओर दमेन खातर किदो कोनी, भारी हिम्मतीती सुदो देवेर कारणे लकमेल जको सत्यउने वतातो वाते किदो। पौलु को जको प्रभुर वातेउने फेलिक्स सांभळन चमको, पण देवेमा नवताणी ओर छ जको जीवनेने छ जूंज पापेन मानलिदो कोनी जको पापी वेताणी छे। ओर ग्वाणी द्रुसिल्ला देवेर वातेन सांभळन चमकी जूं लकान छेनी अते। देवेर वात जोरेवाळ, शक्तिदार, दीवडी पदन छ जको तलवारी वेताणी छे। दल्लेमा छ जको से पापेने वताव जको वेन छे। ई फिलिक्स देवेर वातेन सांभळो जना चमको, पण ओर पापेने प्रेम करेर दल्लेने येसु क्रिस्तुर वासु वगाड़ो कोनी, कतो काड़ो कोनी। हनु द्रुसिल्ला सदा ओर दल्लेने काटो करलिदी। जेर वासु मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तुन सवारको, पचको, म येसुन विश्वास करूचु कन केलेताणी ठाट करो मत। पाप मानलेर वक्तेमाज मानलेन छोड़ देणो, नवतो ऊ पाप अंगारेर नाई तोन बाळना कचे। पापेर लार आव जको बाई मौत वेताणी छे। हनु देवेर वातेउन सांभळेर आचो वकत लाबो जको फेलिक्सेर ओर ग्वाणी द्रुसिल्ला दोई वेन पच देखलियाला कन केलदेविये कांईको, पण फरन उज्जे कप्ता उंदेन देव वकत दिनो कोनी। वो देवेर वात सांभळेने आचो वकत उज्जे कप्ता लाबो कोनी। देवेरी वाते सांभळू कना जनाज येसु प्रभुने विश्वास करनो, ऊज रखवाळो, ऊज सारी जगेने तोन मन पैदा किजोको देव वेताणी छे। आजकाल कतराईको आदमी येसु देवेरी वाते सांभळे छे, पण विश्वास करेनी जूं कतराईको लोग बंचरे छे। देवेने विश्वास करेने आंग पाचो वो मत भाईबंदो। येसुज आपणेने सेने पैदा किजोको सासो असली देव। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 26मो हारी। पच पौलुर हातेती पीसा मळिय कन आशा करन घड़ी घड़ी वने बला मंगान वोती वाते करतो रो। भाईबंदो, ई न्यायम केवाळो फिलिक्स भारी ओडपुदार, बेनीतिदार, खराब वाटेमा पीसा कमायवाळो नायक। हनु खराब वाटेमा पीसा कमायवाळो नायक, नायक कुकन वचे? आजकाल जगेमा कतराई कोयर सरीक नायक छजु हापणेन मालम। उंदेर नायकेर होदार वडिती लाटी लबारी करन, ढोको देन, कमालेवाळ वारसेक जन छे, पीसा लेताणी पौलुन छोड़ावणो कन मांदो सोच सोच जको ई आदमी ई पौलु कांई कसूर किदो कोनी कन मालम रेन सदा वना छोड़ायो कोनी। नेवेन मालम किदो कोनी, हनु कांई वासा किदो कतो पौलु ढैंती पीसा आये कांई कन सोच किदो, हनु पीसा लेर लारे एकीर मुंडो मारन कमाईर लारे हापण आंकी अंधारी वेजावच कन देवेर वात जको बाइबिल ग्रंथ आचो मालम कररो छे। न्यायम केवाळ न्यायम केणो, लपण तमार वास्तु न्यायमेने अन्याय करो मत। तमज अन्याय वेजावचो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 27मो हारी। 2 वरस वेगेजर पचे फेलिक्सेर बदल पोर्कियु फेस्त आयो। जना यूदेवाळेती आचो आदमी केलाणो कन आशा करन पौलुन बेड़ीमा छोड़ देन डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, पौलुमा कांई सदा कसूर दोष छेनी, लपण आचे भले आदमीने 2 वरस जेलेमाज रकाड़गो। हनु जेलेमा 2 वरस रेर अतरा खराब कसूर पौलु किदो कोनी तोई, ई फिलिक्स पौलु ढैंती कांई रपिया आयो कोनी जेरवासे बेड़ीमाज कतो जेलेमाज छोड़ देन रेणो कन हक दिनो। हाव भाई बंधो, न्यायम करेर वक्तेमाज न्यायम वेणो। हनु छोड़ देन जायरो अन्याय वेताणी छे। ई आदमी आदमीर भलाईने खातर करछे, लपण देवेर नियतेने खातर किदो कोनी। अत रोमार चट्टम, न्यायम, अधिकार, रोमार सरकार साचीज खरापेमा छ कन ये वातेर वडिती मालम वेरो छे। यूदलेती आचो आदमी कन केरालेर वासु पौलुन हनुज 2 वरस जेलेमाज रकाड़ दिनो। ई फिलिक्सेर पचे पोर्कियु फेस्त गवर्नर नई नियम वो। अतेती 24मो हस्सो वेजारो छे। पौलु उज्जी जेलेमाज छे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 1मो हारी। फेस्तु वो मलकेर उंपरे हुकमत लेलेन आयो। तीन दाड़ वेगजेर पचे कैसरियाती यरूशलेमेन गो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अबे फेलिक्सेर जागेमा गवर्नर नई फेस्तु अधिकारीमा छे। लपण पौलुने कांई न्यायम वो कोनी। लपण पौलु वन लाबो जको वक्तेने गमालन जू मामूली आदमीउने, अधिकारीउने, मोटेउने, यूदुलने, परल आदमीउने येसु क्रिस्तु प्रभुर कारणे आच खबरने प्रचार करतो भारी खुशीती रेरो छे, बोजा पड़तो छे। फिलिक्सेर वडिती पौलुर बारेमा से खबरेउने फेस्तु मालम करलिदो। अब नवो गवर्नर नई फेस्तु यरूशलेमेन आयो। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 2मो हारी। जना मोट पुजारीन यूदेवाळेमा मोटन पौलुर उंपरे वो लादे जको दावेर कारणे वन मालम किदे। भाईबंधो, पौलुर उंपरे भारी रीसती छ जको यूदुल फेस्तु यरूशलेमेन आवते खम वन भळे। पौलुर उंपरे केरो जको से दाव फेस्तुन मालम किदे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 3मो हारी। उज्जी वने मारनाकेन वाटेपरे घुंसन रेन तम दया करन वन यरूशलेमेन बला मंगावो कन पौलुर कारणे फेस्तु कने न्वारा किदे। भाईबंधो, यूदुल पौलुर उंपरे रीस घालेन नेव कोनी जेर आंगज वाटेपरज पौलुन मारनाकणो कन मांदो खराब सोचेती पौलुने कैसरिया मांयती यरूशलेमेन बला मंगावो कन गवर्नरेन न्वारा किदे। फेस्तु यरूशलेमा छ जेर वासे पौलुर उंपर छ जको दाव यरूशलेमेर जनेवुरन देवळेर वडी छ जेर वासे पौलुने यरूशलेमेमाज विचार करनो कन यूदुल खातर किदे। उंदेर रीस कन्ना फेड़नो कन ये यूदुल दिटे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 4-5 हारी। जेर वासे फेस्तु, पौलु कैसरियामा रखवालीमा छे, म जल्दी वत्ते जारू छूं। जेर वासे तमामा वंगाव जको मारलार आन, वो आदमीमा कांई गलती रतो, ऊर उंपरे ठेरादो कन जवाब दिनो। भाईबंधो, ये यूदुल पौलुर उंपरे कुट्रा करन, वन मारनाकणो कन सोचेती छ जको खबर फेस्तुन मालम छ को, छेनी को, हापणेन मालम छेनी पण, वो कांई केणो को, वो वातेन काटो को, यूदुलेर वातेने वो कान किदो कोनी, मानो कोनी। पौलुर उंपर आयो जको दावेने विचार करेरो कैसरियामाज पण यरूशलेमेमा कोनी कन काटो को, ओर दुश्मनेर हातेमा न पड़जूं पौलुन देव जतन करतो छे। पौलुर उंपर आयो जको दावेमा कुणसी सदा सासीज कोनी कन मालम करली जको फेस्तु यूदुल उंदेर गवाईउने कैसरियामा व जको नेवेमा मालम करेवासु कन को। एकीर उंपरे आयो जको दाव वो सासीज वजे लगू वो दोषी केरायनी। अपोस्तलेर काम 25मो हंसो 6मो हारी। ऊ उंदेर कने 8-10 दाड़ रेन कैसरियान जान लारेर दाड़े नेवेर ताकता उंपर ब्यासन पौलुन लेन आ कन हकम दिनो। भाईबंदो, नवो गवर्नर छ जको फेस्तु यरूशलेमेमा 10 दाड़ रोजेर पछे फरन हाटो कैसरियान जाताणी पौलुर उंपर लाय जको दावेने नेव करेर वासु, विचार करेर वासु करार करलिदो। जेर वासु काई कैसरियान आयोजेर लारेर दाड़ज नेवेर ताकतार उंपर ब्यासन पौलुन लेन आव कन हकम दिनो। अपोस्तलेर काम 25मो हंसो 7मो हारी। पौलु आयो जना यरूशलेमेती आयो जको यूदेवाळ वोन घेरन हुबरेन असमान मोट मोट दाव ओर उंपर लादे, पण उंदेन रुजु कर सके कोनी। भाईबंदो, अब पौलुने रखवाली मांयती फेस्तुर न्यायम केर ताकता ढैन लेन आये। पौलुर उंपरे दाव नाके जको यूदुल यरूशलेमेती कैसरियान आताणी छे। पौलुन सभामा लेन आये जना यूदुल वोन देखन मोट मोट दाव ओर उंपर पाड़े, लपण वो दावेउमा एक सदा सत छेनी, दावेन कुणसी सदा आधार छेनी। चावणो कन खराब मान सोचेती यूदुल पौलुर उंपर दाव नाके। दाव तो नाके पण वो दावेउमा एक सदा सत छेनी, एक सदा रुजुवु किदे कोनी। कतराईको मोट मोट दावेउने पौलुर उंपर लादे पण यूदुल उंदेर दावेउमा रुजुवु दिकाळे कोनी। वो दाव से सदा जोड़े जको लबारी छ जको। अपोस्तलेर काम 25मो हंसो 8मो हारी। जेर वासु पौलु यूदुलेर धर्मशास्त्रेर कारणके, देवळेर कारणके, कैसरेर कारणके म काई भी गलती किदो कोनी कन जवाब दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु ओर से खबरेउने गवर्नर छ जको फेस्तुने मालम करतो छे, मालम करतो केरो छे, म यूदा मतमेनके, रोमा साम्राज्यमेनके काई भी गलती किदो कोनी कन पौलु हिम्मतेती को। धर्मशास्त्रेम नई चालेवाळो पौलु ओती विरोध वेन कुणसी सदा काई किदो कोनी। धर्मशास्त्रेर बारेमा पौलुन पक्कोई मालम। धर्मशास्त्रेमने पूरो किजोको येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन येसु क्रिस्तुर कारणे ओर सिलवार कारणे प्रचार करेवाळो पौलु। यूदुड वेन छ जको पौलु यरूशलेमेर देवळेमा देवेने महिमा करेवाळोज पण अपवित्र करेवाळो कोनी। वो दाड़ूमा वो दाड़ूर अधिकारीउने केनी सदा काई आड़म आयो कोनी, आड़म किदो कोनी। पौलु को, म कुणसी कसूर किदो कोनी कन फेस्तुर मुणागे हिम्मतेती मान लिदो, मालम किदो। अपोस्तलेर काम 25मो हंसो 9-10 हारी। पण फेस्तु यूदुलेती आचो केरालणो कन यरूशलेमेन आन वत मार मुणागे नेव करेर तार खातर काई कन पौलुन पूछो। जेर वासु पौलु कैसरेर नेवेर ताकता मुणागे हुबो छूं, मन नेव करेर जाग ईज। यूदेवाळेने म अन्याय काई किदो कोनी, ई तमेन पक्को मालम। भाईबंदो, पौलु येसु क्रिस्तुर वासु भावटी केवरो छे। आंगेरो गवर्नर छ जको फेलिक्सेर नई ई फेस्तु सदा पौलुर उंपर आयो जको से दाव सामळन काई न्यायम किदो कोनी। ओर हातेमा छ जको मोटो होदाने ओर खातर आवजू करेवाळो आदमी ई। यूदुलेती आचो कन केरालेर वासु दिटु जको आदमी ई। लपण अते पौलु को जको समाधान न्यायमज एक नवो बदलावणीर नई लायो। देव ओर भक्तिदारेर मुंडेमा लाव जको वाते हनुज रचे। पौलु रोमा शारेमा क्रिस्तुर कारण गवाही देणो कन क जको देवेर खातर, लपण कुकन गवाही देणो को देव आंगज मालम किदो कोनी। लपण देव विचित्रेर नई पौलुने फेस्तुर मुणागे हुब रकाडो, ओर बारेमा गवाही दिरायो। देव ओर भक्तिदारेउने ओर खातिर नई कन्ना कत रकाडणो को देवनज पक्को मालम। भाईबंदो, देवेर सोच आदमीर सोचेर नई रेनी। देवेर सोच जमीती अस्मान कतरा उंच छ को अतरा उंचे देवेर सोच रचे। देवेर सोच पवित्र सत वेताणी छे। पौलुर सोच काई वेन छ को मालम करेर वासु ई फेस्तु पौलुन पूछो। यूदुलेती आचो केरालणो कन यरूशलेमन आन वत मार मुणागे नेव करेर खातर काई कन पूछो। जेर वासु पौलु को, कैसरेर नेवेर ताकता मुणागे हुबो छूं, मन नेव करेर जाग ईज कन को। फेस्तुर सवालने पौलु मानलिदो कोनी जूं, मन अत्तज नेव करनो कन को। भाईबंदो, राजेर राज, प्रभुलेर प्रभु छ जको येसु क्रिस्तुर दास्या ये जगेमा बंचरे तोई ये जगेर वडी छ जको सरकारेर अधिकारेमने नवन बंचनो, सरकारेर चट्टेमने नवन आच आदमीर नई बंचु करते प्रभु दिनो जको काम करते बंचु करनो। ये सत्यने मालम छ जको पौलु कतराईको आचो बंचताणी देवेर सेवा कररो जको पौलु कन्याय सदा कैसरेर न्यायमेर चालेने ई समोर छेनी कन कोकोनी। देवेर बेटी बेटा ए जगेमा कुकन बंचनो को पौलु आचो हेवाने आता सीख देरो छे। पौलु वनवु कमती करलेन भरपूर देवेर खातरीने नव्वन देवेर खातरीने चालो बंचु किदो। येसु क्रिस्तुर नामेर वासु कसेको वेला भावटी आयतोय, वसे भावटीने ओर खातरीती संतोषमेती खेवरो छे। प्रभु से देखरो छे कन ओर वक्तेमा स्वर्गलोकेमा मोटो फळ देवाळो कन पौलु आंग चालरो छे। प्रभुमा ओर मोटो बोजा भावटी नकाम वेनी कन मालम करलेन आचो अकलेती विश्वासमेती प्रभु दिनो जको काम ढीलो कन आंग चलारो जको मोटो आचो भक्तिदार पौलु। ए वक्ते प्रे येसु प्रभु आंग मालम किजोको खबरेन हरदी लियावणो। अपोस्तलेर काम 23मो हस्सो 11मो हारी। ओ दाड़े रात प्रभु ओढे हुब्रेन हिमतेती रे, यरूशलेमेमा मार वास तू कूं गवाही दिनो को, हनुज रोममा सदा गवाही देर छ कन को। देवेर खातरीने वळकन छ जको पौलु ओर खातरीने सेन छोड़ देन देवेर खातरीमा नवन चालरो छे। पवित्र आत्मा चलाव जुन चालरो छे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 11मो हारी। मा नेमेर वाट छोड़न मरेन छाजु जको कांई करमेलो उतो मरेन हाटो आवनी। ए मारुम प्र पाड़ेजे दावीमा कांईती सासी नवतो मन उंदेने हवाल करने केनी वंगायनी, कैसरेर मुणागज केलुचु कन को। भाईबंदो, पौलु अधिकारीमेने नवन अधिकारीउने प्रेम करेवाळो आदमी। न्यायम केमा रोमा सरकार ओ दाड़ुमा अस्मान घणो वेताणी रे। हनु अस्मान घणो वेंच जको रोमा सरकारेमाज वन न्यायम वेरो कोनी, लाभरो कोनी। जेर वासुज वन छ जको रोमार हकमीर वुडिती ये वातेउन केरो छे। हनुज प्रभु आपणे दिनो जको आचो जीवनेर वुडिती, लकणीर वुडिती, होदार वुडिती, उमरेर वुडिती, कटमाळेर वुडिती, कतराईको मेल असी पारेचा। हनु प्रभु देरो जनाज हापण बंचर जको हापण प्रभुन स्तुति महिमा करेचा के? आज तू जमी जागेती, पीसा रुपयाती, नौकरीती, होदाती, बेटी बेटाती छी कतो, ई से सदा येसु प्रभु दिनो जकोज। जेर वासुज तमेन छ जको सेती प्रभुन महिमा करो। पौलुर जीवनेमा पौलु प्रभुर वासु कतराईको खेवणी खेवतो, प्रभुन महिमा करतो आंग बड़न चालतो छे। कुणस वकत कांई रतोई प्रभुन महिमा करतो, वन सेवा करतो आंग चालरो छे। ईज विश्वासीउरो जीवनो। पौलुरुम प्रे यूदुल से मायार वोड़पु घालेताणी रीस रोषमेती आन कन्ना मारनाकणो कन कजे वक्ते प्र छ जेर वासे वन नेव कैसरेर ताकतार मुणागज वेणो कन पौलु को। वो वक्तेर घड़ी कसेक रगतो यरूशलेमेती कैसरेमाज आचो नेव वेणो कन पौलु सोच किदो। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 12मो हारी। जना फेस्तु वो सभावाळेती मतरो किदो जेर पछे कैसरा कने मेलुचु कन कोची कांई, कैसरे कनज जाईस कन जवाब दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुर बारेमा न्यायमेर नेव आंग बड़न चालरो कोनी। फेलिक्सेर वक्तेमा कुकन रको हनुज अबे फेस्तुर अधिकारीमा छे। यूदुल सोच जको सज्जा पौलुरुम प्र अतरा जल्दी आयो कोनी। पौलु सोच जको न्यायम आयो कोनी। ओर सभावाळेती पौलुर बारेमा फेस्तु मतरो करन पौलुने रोमान मेलनो कन करार करलिदो। पौलुने नेव करेर वासु फेस्तुरुम प्र छ जेने हवाल करेर वासु गवर्नर छ जको फेस्तु करार करलिदो। पौलु रोमाने जायन वाट सुदो किदो। भाईबंदो, फर आवजे कार्यक्रममा ईज 25मो हस्सो 13मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करलिया। देवेरी वातेउन सामळन सारी जगेरो रखवाळो छ जको येसुमा विश्वास रकाड़न हर एक पापेन मानलेन छोड़ देन रक्षणा पावो। रक्षणा कन कजोको विश्वासमेर वडिती छे। रक्षणा पाताणी दल बदलावणी करलेन उज्जक दल पावो। पवित्र छ जको येसुमा विश्वास रकाड़न आंग चालू करो। प्रभु तमेने मदद करछे। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।